जितना व्यास लोग कहले कि जन्म ले बड़े बेवकूफ हलो एक तुकबंदी के लिए कर्णात्मक शब्द कहा गया है। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर्षित महतारी मुनिमनहारी अद्भुत रूप। तो कौन अद्भुत रूप है? कौन? शंख चक्र गदा ले स्वयं नारायण जी प्रकट भइल बड़े। माई के गर्भ से ना, माई के गर्भ देखे में फूल रहे पचक गई। स्वयं नारायण विष्णु जी अवतार ले बड़े। तब माई कहली कि हे प्रभु हमारा पूर्व जन्म याद बा। कश्यप अदिति जेकर से देवता लोग के जन्म हो। हम ही कहनी कश्यप ऋषि के हे प्रभु जी रवा संत हई का विष्णु हमने गर्भ से नहीं जन्म ले सकत। कहले कि कैसे संभव है? कहले कि तपस्या करी ना रवा दर्शन देले रहनी। हम कहनी कि लइका हमार बनी। तब रवा स्वयं कहनी कि जालो तू ही लो दशरथ कौशल्या हो बोलो। एगो समय आई कि तार लोग के गर्भ से हमारा अवतार हुई। तो हम अवतार ले बनी कौशल्या जी कहनी कि ना त ये रूप खाती हम नहीं वर्णन कर। रवा दूगो काम करी। एगो बालक रूप ध के हमारे गोदी में आ जाए। राना तो है ना वो। अरे खाई लो, अरे खाई लो, अरे खाई लो खिलिया आधा भाग को शिमला जी के दे दे। बड़को रानी खा लो तो छोटको रानी खा लो। बड़को रानी खा लो तू छोटको रानी खा लो। बड़को रानी खा लो तू छोटको रानी खा लो। खाई लो खाई लो खाई लो खिरिया ए मझिलो रानी। अब विद्वान लोग बैठल बाबा जी के द्वार ये बताई सब है जिज्ञासा शास्त्र में रखनी चाहिए। दरोगा बाबा यस जिज्ञासा कंपल्सरी चीज है। यस यस शंका शास्त्र में ना कोई जाला। हमने के देश के कुछ नेता लोग कहलर लो ढोल गंवार शूद्र पशुनारी सकल ताड़ना के अधिकारी कहलर लो कि गोस्वामी जी गलती लिखले बड़े ना कोने के बेवकूफो बहुत बड़ बड़ नेता बड़े। बारे तोरा ई चीज है लो गेल है ई पनवा ना लो का कि नीच जाति के सबरी के माई कह के भगवान गोड़ लगले आ जुठियावल बोल खइले ई पनवा ना लो। वोटिंग अपना ओर करे खातिर बैकवर्ड फॉरवर्ड के वोटिंग अपना ओर करे खातिर कौन नेता कितना नीचा गिर जे है दरोगा बाबा एक और कोनो तो नहीं। हम अपना के गावे से पहले कहने कि गंवार बानी रस बोलले बनी है बड़ बात बा। एक और माने हम बेवकूफ ना न हो। हमारा मुंह पर माइक दिल बा एक से एक विद्वान लोग बैठल बा। कुंवर जी कहन के अबूध बालक बानी माई गावे बजाय मन नहीं खेला गत ते कर माने कि बेवकूफ बड़े तई के बोलावल काहे के बा? काहे के इंसान के अपन कर्म होला। जौन ढोल गंवार शूद्र पशुनारी राम नहीं खन कहले। समुद्र देवता 2 दिन निहोरा कइले के बाद जब प्रकट ना भइले तब भगवान राम बाण निकलले रहनी। तब कहले कि ढोल गंवार शूद्र पशुनारी हे प्रभु माफ करी हमरा के हम गंवार बानी। शूद्र माने का होला? का कोनो जाति के नाम शूद्र हो? ब्राह्मण है मस्तक सीना छतरी है वैश्य है कमर पैर है शूद्र। तो वो अपना के पैर से तुलना न कहले बड़े। क से कराही होला बेवकूफ तू नहीं तो क से कौआ ना होला। एगो अर्थ याद कर हला एकर माने कि सब तू ही जानता रहो। क से कबूतर ना होला खाली क से कराही होला। शास्त्र पर भी बेवकूफ लोग अपने जीतने के लिए अपने वोटिंग के लिए कुछ भी कह दे रहे हैं। तू एगो जानता रहो 2 2 4 होला तो खाली 2 2 4 होला 8 प्लस का लिखबो के 4 होला 2 2 4 को हो जाला 8 प्लस कोष्ठ में का लिखबो के 4 होला। कुंवर जी बताएं -4 ना लिख देबो 8 प्लस माने 8 जोड़ कोष्ठ में -4 तो 4 ना होई। ए बेवकूफन के ही पता नहीं है कि शास्त्र क्या चीज है। शास्त्र में आ शस्त्र में अंतर कितना का बा? कितना के शास्त्र मार के तरह के बिगाड़ के तब तरह के समझाई आ शास्त्र तरह के बता के समझा के तब समझाई। वाह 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 शास्त्र में विशेष अंतर थोड़े बा।
प्रेम माने का होला का तारा का माने तनी प्रेम हो ना रात भर सुतला के बाद भोर में आंख खुलल प्रथम बार जब पर याद आ गइल उ याद है प्रेम हाय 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 झगड़ा कइले बड़ा मनावे के चाहत बा कि के मनाई ई प्रेम हो जेकर बड़ाई सुन के तहरा मुंह पर हंसी आ जाओ जेकर याद सुन के मुंह पर हंसी आ जाओ इहे नु प्रेम हो ना चाहे उ हिजड़े कहे ना होके ना चाहे शास्त्र के जे तुलना करेला अच्छा बताई रो सब है हम लोग जो भोजन करते हैं हां पेट में जाता है औतरी में जाई जाला है पच के बाहर निकल गई हां आ लड़का कहां रहेला कहां अंग्रेजी में यूटेरस कहल यूटेरस माने यूटेरस माने जहां से आइल बड़ो अच्छा गर्भ हिंदी में गर्भाशय कहल जाला हां कुंवर जी हां तारानी और बेवकूफ जिला परिषद हां ओकरा के बच्चादानी कहल लो अब रउआ सब बताई कि मुंह में खाई लो खीर तो गर्भाशय में लड़का कैसे रहोगे कैसे इनकर जन्म बीत जाई बताई है वो जीवन में ना छेछड़ा है जन्म बीत जाई तो बताई तो मुंह में खाई लो गर्भ में लड़का कैसे रहोगे कैसे बेवकूफ आदमी देखो एगो इतरी बात कहल रहले कि ओ आदमी से तर्क ना करे के जना से बाद में माफी मांग पड़े के भाई माफ कर दो हम घर जाए तर्क वो आदमी से करे जे तरह से कमजोर होके तर्क ओकरा से ना कह जाला जना से बाद में माफी मांगे के पड़े अब ये के हम जिला परिषद में का का होला माने का हो का होला चिड़ै बे नीतीश कुमार के हम बताइए हमरा से ना भगवान कहार पाऊ नहीं मुख्यमंत्री हो जाबे प्रधानमंत्री हो जाबे त का हो जाबे वोट से न बनल बड़ा अरे पियले बा मुखिया बनबा जिला परिषद बनबा त वोट से बनबा जनता के नु एगो सिपाही आजा रह दो काय बता आजा बढ़ जा अरे भाई पानी पियला त पानी पियला नहीं जाइले आ जाए तो अरे हो गइल गरमा काहे तले बन पाता तारा में ये कमी बात उठ के झगड़ा करता रहे खातिर मार 10 जिले पर से इज्जत के चल जाए बैठ सरवा तू तो सरवा खत्म है तू खत्म है ये भाई तो देखी चोर के दाढ़ी में 3 का पियले बा तो पानी पियले बा नाश्ता कइले बा पियले बा के माने दारू पियले बड़ा ता जिला परिषद रद्द हो जाए यूट्यूब वाला लोबा तो पानी न पियले बड़ा नवा मलिकान तो लोग अगर मैं बहते के लड़ पियले बड़ा पियला का मतलब कोई को ना पियले बा तो पानी पियले बा एकर मैं तो खिसिया के लेकर मैं दारू पियले बड़ा नहीं खा पियले तब हमर लड़ पियले बड़ा गरमात काहे बड़ा तू हम निमन बात बोलता नहीं तो लोग गरमा है पियले बा सही कहला तो पियले बा कहां कोला पानी पीने को चाहे खाए को तो पानी ना पियले होई खाए को तो साहब खत्म बड़ आइल बड़ा इनका रहो उमा शंकर के को संगति आइल बड़ा करे बड़ा भैया इनकर माझिल दामाद हमें लो जब भाई हमर फूफा हमें पाहुन तो तार माझिल दामाद आइल बड़े उमा शंकर संगति है चुप रहो हमरा के सिखाओ तो अपने घर में जाता रहो जेतना सरवा पियकड़ बड़ा से पहले घर में जनी बबुआ के पापा जी जेतना सरवा पियकड़ बड़ा सो पहले घर में जी है सर आ जाके बॉर्डर पर पकड़ा देता तो हम ही छोड़ा होता जाके बरौली मेरा बाउर लगता वो दिन को हत रहो प्रिंसिपल तो निमन लगता है कि लगाई जाए तो कोनो बात ना जिला परिषद हमें अगले बेर हम झटिया के वोट ले ली जीत दे अगला बेर जो 3 बेर वोट मांग के जीतोले भाई अब खत्म अब जीती ना एकरे 5 वोट ना मिले लो आ यहां अपना हां हम शास्त्र बरनी है बेकार को देले तू बता दी हमर विदाई बाबा रो बबुआ के पापा बनी बता दी है तो हमर विदाई का के दे 5000 महीना बबू हम दे दे आ ना बताई है तो बबुआ के पापा इनकर गाड़ी मोरी है लइका हो खाओ भाई यही जे जब ब्यास हो तो कुल बात के जवाब दे तारा बताओ कि बाकी कैसा लइका गर्भाशय में गई राम जन्म ना भई रहे चुप पांचो राम जी के जन्म ना भई रहे हम कहता नहीं नौमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष विजित हरिप्रीता कौना बेरा मध्य दिवस शीत घामा पावन काल लोक विश्रामा तो के भाई राम जन्म ले ना जन्म ले